That's right. ଯେଉଁ ମାଟିରେ ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥ ବିଶ୍ୱ ଭାତୃତ୍ୱ ବାର୍ତ୍ତା ଦେଇ ତ ମେଲି ଦେଇଛନ୍ତି ଜଗତ ପ୍ରସାରୀ ହାତ ମହଦଧି ଲହଡ଼ି ଡେଇଁ ସାଧବ ପୁଅ ବୋଇତ ନେଇ ବଣିଜ କରିଛି ଛୁଇଁଛି ଦୂର ଦିଗନ୍ତ ସ୍ୱାଗତ ସୁସ୍ୱାଗତ ସ୍ୱାଗତ ସୁସ୍ୱାଗତ ସ୍ୱାଗତ ସୁସ୍ୱାଗତ ସ୍ୱାଗତ ସୁସ୍ୱାଗତ Ladies and gentlemen, welcome to the land of Pura Kerala. ଆପଣଙ୍କୁ ସ୍ୱାଗତ କରୁଛି ସମୁଦ୍ରର ଲହଡ଼ି ଓଡ଼ିଶାର ମାଟି ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ନଗରୀ ଆଦିବାସୀ ଲୋକ ତାଙ୍କ କଳା ଏବଂ ସଂସ୍କୃତି ବନ୍ଦେ ଉତ୍କଳ ଜନନୀ ରାଜ୍ୟ ଆମ ସନସନୀ ଫୁଲବାଣୀରୁ ନେଇ ଜଟଣୀ ବାରବାଟୀ ଷ୍ଟେଡିୟମ ଗର୍ବ କେମିତି ହବନି କରୁ କାମ ନେଇକିରି ମା ସମଳେଇଙ୍କର ନା ହୀରାକୁଦ ଡ୍ୟାମ୍ forever be ଆମ ଶାନ୍ ଖେଳୁ ଗଳିବାଲା କ୍ରିକେଟ କାଠ ଫାଳିଆ ବ୍ୟାଟ କାନ୍ଥ ହେଲା ୱିକେଟ କସିକିରି ମାର ଟକା ଶମି ହାଇ ହେରେ ସବୁ ପୁରା ଷ୍ଟାର ଟକା ମାରି ଚାଲେ ସିକ୍ସେସ୍ ମହକ ଆମ ମାଟିରେ ଆଉ ସ୍ୱପ୍ନ ଆମ ଆଖିରେ ନିୟତି ଆମ ହାତରେ ଆଉ ଦେଶ ସାରା ସାଥିରେ ସାରା ଦୁନିଆର ନଜର ଆମ ଉପରେ ହବି ପୁରା ଉପରେ ଓ ଭାରତ ମେରା ସୁପରେ ମୋରା କଣ ରଥଯାତ୍ରା ମୋ ମାନବବାଦର ମୈତ୍ରୀର ମନ୍ତ୍ର ଶୁଣାଏ हो रथयात्रा मो मानववादर मैत्रीर मंत्र शुणाए हजारे वर्षर कटक सहर भाईचारा कथा कहे कटक चंडी जहार साहा दही बरारे भाया दुनिया से कटक बार बटीकू 9 तारिखरे स्वागत सुस्वागत स्वागत सुस्वागत स्वागत सुस्वागत स्वागत सुस्वागत आम ओडिशावासी सब रेडी कि नाय रेडी तो सुनो आम ओडिशा आतिथ्यर राज्य विज्ञानर राज्य कोणार्क एवं लिंगराजकर राज्य खेल आउ खेलाणीक राज्य जेते मिठा आम लोक सेते मिठा आम खाद्य खटी करबा ओ सब सांग मिलिबा ओ मागेटेरी बर्ड्स देखिबा को जीवा चिलिका पूरी बुलिबा ओ महाप्रसाद खाइबा ओ कहिबा कि ओडिया ही हेले पूरा बढ़िया ओडिशा इज रेडी इंडिया इज रेडी महल पूरा हेवी दर्शक भी रेडी खेलाड़ी भी रेडी कम ऑन लेट्स गेट इट महक आम माटीरे और स्वप्न आम आखिरे नियति आम हातरे और देश सारा साथीरे सारा दुनियार नजर आम उपरे हम भी पूरा उपरे और भारत मेरा सुपरे हाँ मोना गण विदेशी पक्षींको प्रथम पसंद नीलांबू आम चिलिका बेलाभूमि साथे ऑलिव रिडले कई छंक हुए देखा भय दलंकु स्वागत सुस्वागत स्वागत सुस्वागत स्वागत सुस्वागत स्वागत सुस्वागत
One more time, here we go, come on. सुस्वागत मो मित्र सुंदर आम चांदुआ आम पटक्षेत्र कटकर जलवाऊ हबु आमे नंबर वन फुल बोबाला म दही बरा आलुदम चोखा आम तार कसी सबु सांग मिसी बाली यात्रा रे करू मस्ती This is our time ओडिसा रो बेल Welcome to the land पूरा खेल खेलुआड़ मनोभाव सह करू आम स्वागत इंडिया और इंग्लैंड मैच हब आमर बारबाटी स्टेडियम रे बनिब उदाहरण आनिब भी आनंद देखिब भी भारत पहाड़ झरणा बण जंगलर आदिवासी माटी सभ्यता संस्कृति कला भास्कर्य जीवन रंग छोटी समृद्ध भूमि संग्रामी माटी रहिछि साथी कटकर बार भाटी सेही कटक बार भाटी को भय दलंकु स्वागत सुस्वागत स्वागत सुस्वागत